लखन सिया राम राजा राम चंद्र देव की जय। मानस प्रेमी सज्जनों, हमर छत्तीसगढ़ किसान हे, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति, लोक धरोहर, जेन हर छत्तीसगढ़िया मन के आत्मा म बसथे, तन मन म एक रंगनी बन के रंगे रहिथे। काबर कहे भी गे हे कि एक बछर के 12 महीना 12 किसम ले आय, अउ छत्तीसगढ़ म 36 तिहार, जेला जुर मिल के खुशी खुशी मनाय। छत्तीसगढ़ म बहुत अकन तिहार हे, तो बहुत सुंदर हमर छत्तीसगढ़ अंचल के सुख्यात स्वर्गीय लक्ष्मण मुस्ते जी के गीत, जेला आप सब सुने हो। चिटिक अंजोरी निर्मल छइहां गली गली बगराय गा, पुन्नी के चंदा मोर गांव मा। जेन गीत ला हमर परम मित्र स्वर्गीय शैल जी साहू जी अपन रामायण लोक भजन में लिखे हे कि 12 महीना में कोन कोन महीना में का तिहार आथे, ओखर माध्यम से, ये भजन के माध्यम से आप समस्त ग्रामवासी मन ला रामायण सुने के नेवता देवत हन। अउ हमला हमर अशोक भाई पूरा गणेश उत्सव समिति हमला रामायण गवाए बर नेवता दे हे, तो हम तो आ गे हन, लेकिन आप सब ला हम रामायण सुने बर नेवता देवत हन। बहुत सुंदर पावन लोक भजन। तुलसीदास लिखे रामायण, वाल्मीकि के रचना हो, चार वेद छह शास्त्र के सम्मत, संतन मन के कहना हो, संतन मन के कहना। राम नाम के गंगा बहत हे, मन भर डुबकी लगा ला हो। पतित पावन भगवान के दर्शन, सौहे सबो झन पावो हो, सौहे सबो झन पावो। चिटिकत गाले हरि भजन ला, चिटिकत गाले हरि भजन ला, जीवन सफल बना लेगा। रामायण गंगा हो बताव जा, रामायण गंगा ये वेद देती वो, रामायण गंगा ये वेद भैया गा, रामायण गंगा हो बताव जा। चिटिकत गाले हरि भजन ला, चिटिकत गाले हरि भजन ला, जीवन सफल बना लेगा। रामायण गंगा हो बताव ना, रामायण गंगा हो बताव दीदी हो, रामायण गंगा हो बताव भैया गा, रामायण गंगा हो बताव ना। आषाढ़ अन्नपूर्णा ल सुमर ले, सावन शंकर गाले। आषाढ़ अन्नपूर्णा ल सुमर ले, सावन शंकर गाले। भादो महीना आठ कन्हैया, भादो रानी गा, रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा होवत हावे दीदी वो, रमाइन गंगा होवत हावे भैया गा, रमाइन गंगा होवत हावे ना। गली गली गणपति बिराजे, तोरन पताका म साजे। गली गली गणपति बिराजे, तोरन पताका म साजे। कुंवार महीना दुर्गा दाई के। ओ मैया, जय हो दंतेश्वरी मैया, जय हो दंतेश्वरी, तोरे जस मैया पार हो। ओ मैया, जय हो दंतेश्वरी मैया, जय हो दंतेश्वरी, तोरे जस मैया पार हो। कुंवार महीना दुर्गा दाई के सुमर सुमर जस गाले गा, रमाइन गंगा होवत हावे ना, रमाइन गंगा। ये दीदी वो रमाइन गंगा, ये भैया गा, रमाइन गंगा होवत हावे ना। कातिक महीना लक्ष्मी दाई के सुख संपत्ति समागे। कातिक महीना लक्ष्मी दाई के सुख संपत्ति समागे। अघन पूस के मेला मड़ई मा, अघन पूस के मेला मड़ई मा, नरियर मेवा चढ़ा ले गा, रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा होवत हावे दीदी वो, रमाइन गंगा होवत हावे भैया गा, रमाइन गंगा होवत हावे ना। चिटिक ते गाले हरि भजन ला, चिटिक ते गाले हरि भजन ला, जीवन सफल बना ले ओ, रमाइन गंगा होवत हावे ना, रमाइन गंगा, ये दे, ये दे दीदी वो, रमाइन गंगा, ये दे, ये दे भैया गा, रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा, ये दे, ये दे दीदी वो, रमाइन गंगा, ये दे, ये दे भैया गा, रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा होवत हावे ना। रमाइन गंगा, ये दे, ये दे दीदी वो, रमाइन गंगा होवत हावे ना। बोले लखन सिया रामचंद्र की जय। परम आदरणीय संतजन, आवव, पावन प्रसंग सुंदरकांड के यात्रा करिन। परम आदरणीय संतजन, पावन प्रसंग हे श्री रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। और सुंदरकांड के जहाँ बात हे तो सुंदरकांड नामे से अटपटा लगथे। काबर? नाम तो सुंदरकांड हे, लेकिन सुंदर घटना एमा एको ठन देखे में नहीं मिले। और बाकी सब कांड के नाम गोस्वामी तुलसीदास जी महाराज लीला के अनुसार, घटना के अनुसार रखिस। जैसे बालकांड, भगवान के बाल रूप के जन्म वर्णन हे, वो कांड के नाम रखिस बालकांड। अयोध्यापुरी की कथा जेन में हे, ओकर नाम रखिस अयोध्या कांड। जंगल के घटना जेन में वर्णित हे, ओकर नाम रखिस अरण्य कांड। बेंदरा भलुआ मन के जेन घटना हे, बेंदरा भलुआ मन के जेन किस्सा हे, वोला गोसाई जी महाराज किष्किंधा कांड में बताइन। लंकापुरी के युद्ध के वर्णन लंका कांड में, और जतेक मन में प्रश्न आथे, वो प्रश्न के उत्तर जहाँ मिलथे, वो सप्तम सोपान ला उत्तरकांड कहिच। लेकिन ये पंचम सोपान ला सुंदरकांड काबर नाम दीच? काबर यहाँ तो एको ठन सुंदर घटना नहीं होहे यहाँ, बल्कि ऐसे अग्निकांड होहे जेन म पूरा एक नगर जल के राख हो गे। रावण के बेटा अक्षय कुमार के वध हो गे, अशोक वाटिका के उजाड़ हो गे, का सुंदर होइच? तो सियान मन अनेक विचार रखथे, अउ जेन म एक सुंदर विचार रखथे, तो वो सुंदर विचार का हे? तो ये एक सुंदरकांड के प्रथम चौपाई बताथे कि जामवंत के वचन सुहाए, अउ सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत के बात हनुमान जी महाराज ल सुहाइच। अउ काबर सुहाइच? अउ एकर सुंदर नामकरण से एकर मतलब का हे, एकर संबंध का हे? तो परम आदरणीय संतजन, जामवंत कोन रहय? तो जामवंत सबो के सियान हे, सबले बुजुर्ग आदमी, सबले बुजुर्ग ओमे रहय तो जामवंत रहय। अउ हनुमान जी महाराज कोन हे? तो हनुमान जी महाराज जेन हे वो नौजवान हे। अउ गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताय के प्रयास करिस कि जेन दिन सियान के गोठ ह कहूँ जवान ल सुहा जाय, सियान से सलाह लेके कहूँ जवान काम करय, अउ सियान के कहना ल मान के कहीं जवान कोनो काम के शुरुआत करय, तो ओकर हाथ से जो भी कांड होही, वो कांड सबले सुंदर रही, वो काम सुंदर रही। अउ इही ल दर्शाय के, इही ल बताय के प्रयास करे गोसाई जी महाराज ये प्रथम चौपाई में। परम आदरणीय संतजन, जतका वानर सेना हे माता जानकी के पता लगाय बर अलग-अलग झुंड में, अलग-अलग टुकड़ी में गे हे। हनुमान जी महाराज जेन दल में हे, वो पूरा दल समुद्र के किनारे में आके खड़े हे, अउ सबके सब विचार करत कि जाय तो जाय कोनो पार। सब अपन-अपन बल ल बतावय। अंगद जी महाराज किथे कि मैं जाय बर तो चल देहूं, लेकिन ओती ले वापस आहूं कि नहीं, मैं एकर बारे म खुद नहीं बताय सकंव। जामवंत जी महाराज, अब सियान मन के बात तो जानथे, सियान मन का किथे। आज भी हर गांव म अइसन सियान मिल जथे, जेन कोनो काम ला करवाना हे तो चीड़ चघाय बर किथे, "अरे तोर असन रहेन त रे", अइसे वाले। लेकिन जामवंत महाराज भी बताइस कि मैं जेन समय जवान रहेंव, वो समय ये समुद्र काय पूरा ब्रह्मांड के मैं चक्कर लगा देवत रहेंव, लेकिन अब सियान हो गे हंव, शरीर थक गे हे, अब मैं नहीं जाय सकंव। हनुमान जी महाराज कलेचुप बइठे रहिथे। सब हनुमान जी ला देखथे, अउ हनुमान जी का सोचत हे, तो हनुमान चुप बइठे हे, ओला कोई मतलब नहीं हे। काबर? सब झन तो ओकर तारीफ करत रहय, ओकर प्रशंसा करत रहय, कहत रहय कि पवन के बेटा अच, अउ पवन के समान तोर गति हे, पवन के समान तोर चाल हे, तोर में ताकत हे, अउ अतेक बलशाली बुद्धिशाली होय के बाद ते चुप काबर बइठे हच? हनुमान जी महाराज कलेचुप बइठे हे। तब जामवंत के बाद का बात सुहाइच, तो जामवंत किथे कि राम काज लगी तब अवतारा। पहिली तो ओकर ताकत के बारे में बताथे, लेकिन हनुमान जी कुछ नहीं कहय। तब जामवंत ह किथे कि हनुमान जी, तोर अवतार काबर होय, त ये दुनिया में आय काबर हस, तेन ल तो देख। हनुमान जी महाराज किथे, मैं काबर आय हंव? तब जामवंत किथे कि राम काज लगी तव अवतारा, तोर अवतार जेन होहे, वो केवल परमात्मा के काम करे बर होहे, परमात्मा के काम ल पूरा करे बर होहे, अउ उही परमात्मा के काम करे के शुरुआत तैं कर डरे हच, तो इहां तक आय हच, तो लंकापुरी भी तहीं जाबे। तब जामवंत के वचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। हनुमान जी के मन गदगद होगे जामवंत के बात ल सुन के कि राम काज बर तोर अवतार होहे। अउ तब हनुमान जी महाराज किथे कि तब लगि मोहि परखि तुम भाई, अउ सही दुख कंद मूल फल खाई। हनुमान जी महाराज किथे कि अभी तक तुमन मोला नइ जानत रहेव। काबर? अभी तक केवल तुमन मोर ताकत के बड़ाई करेव, मोर प्रशंसा करेव, मोर ताकत ल बताएव, मोर बुद्धि ल बताएव, लेकिन सही कारण ला अभी जामवंत महाराज जानिच, अभी तुमन मोर परखेव कि मोर जन्म होहे तो केवल भगवान के काम पूरा करे बर होहे। अउ अइसन कहे के बाद हनुमान जी महाराज किथे कि भाई, आज मैं जात हंव माता के पता लगाए बर, तो तुमन जब तक मैं वापस नइ आ जांव, इही मेर निवास करव अउ कंदमूल खा करके अपन दिन ल गुजारव। अइसे हनुमान जी महाराज जेन हे, वो जम्मो वानर सेना ल कहत हे, आवव पुनः एक पावन भजन के ओर। बोले लखन श्री रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।